व्लॉग की शुरुआत इतने सारे कपड़ों के साथ। राम राम जी सारया ने। सुबह सुबह मन्ने लगा ली थी बेबे आज मशीन, अर मन्ने बेबे धोणे थे बहुत सारे कपड़े। पहलवान जी के 20-25 दिन के कपड़े हो रहे थे, अर ये तो आधे आधे भीतर धरे सूखे। अर माते ने रगड़ा ला दिया था अपने भैंस का। फिर मन्ने कढ़ी में तड़का लगा दिया था, बढ़िया आला कुंदरा ले रखा था पिताश्री ने खेत में तै, जमा एक नंबर की टेस्टी कढ़ी बना दी थी। बरोला में भी और घणा टेस्ट बैठ जाए इसमें। फिर अपना खाणा बन के हो गया था तैयार, साथ में प्याज प्यूज और घर की दूध दही लासी हो तो बेबे कहणा के था खाणा का, आखर स्वाद आ गया था बेबे खा के। फिर खाणा खुणा खा के मैं लागी थी अपना प्रेस करने, गला गला नमेड़ दूँ मखा। सुबह ये धोए थे और दिन में निकल लागी थी मैं अपना प्रेस करने। आधे कंप्लीट करे दी थी, आधे मैं शाम ने कर लूँगी। फिर लाग गई थी मन्ने भूख, फिर मैंने ठा ली थी अपने मिक्सी, मखा ला जूस बना लूँ, बढ़िया आला मैंगो शेक बना दिया था बेबे। और फिर मेरी माते ने कर ली थी घरां जाण की तैयारी। इतने में बेबे हमारा गाम वाली आ गई थी मेरी फ्रेंड ज्योति, स्पेशल मेरे भाई का ऑपरेशन हो रहा है बेबे, बेरा लेण खातर आई थी। न्यारी खुशी महसूस होवे जब गाम की मिले हैं, नू लागा था जणू गाम में ही हाँ। तो माँ बेबे मेरी माते तो जा अपना घर ने, अर इन्ने छोड़ आऊँ मैं एक बार, फिर बात मारांगे। अर फिर या नू बोली, पहले मौसी गैल बात करूँगी। मेरी मम्मी का गैल करड़ी होकर मंड रही थी बात करने, दोनों जनी वार्तालाप करने लाग रही थी। अर माते का भी पूरी खुश हो रही थी, देख लो बेबे आज घरां जाणा था माते ने, चेहरा पर न्यारी खुशी महसूस हो रही बेबे। देख लो थम, कमेंट करके बताइयो बेबे किस किस के इतनी खुशी महसूस हो। बाकी घर की खुशी अलग हो बेबे, या इसमें कोई शक नहीं है। अलग ए चाव हो जा घरां जाणा हो जब तो। फिर मन्ने अपने माते का बैग ठा लिया था, माँ या नुए बातें लाई रही कि मेरी माते ने वार करवाओगी। अर मैं माते ने बिठाई थी गाड़ी में, अर माते बैठ रही थी बेबे गाड़ी में। पहलवान जी अर लाडो चाल पड़े थे मेरी माते ने छोड़ण खातर। टाटा बाय बोल के अर मैं आ गई थी अपने घर ने। घरां पाछे बेबे मन्ने फिर इस बेबे गैल मारी बात, इनका तो ठंडा ठंडा ले आई, मैं थोड़ी पहले इनकी सेवा कर दूँ, गर्मी में आई है बेचारी। ये आई थी, 4 बजे आई थी लगभग, कसूती गर्मी थी आज तो, बहुत घणी गर्मी थी। गैल में हमने सारी मारी बात बेबे। अर या लाडो रानी बेबे करड़ी फैन है, नू बोली, मौसी मेरी वीडियो बना दे, मैं जरूर बनवाऊंगी। इनका जा पाछे हो गया था बेबे मेरा काम की शुरुआत, मैंने मार के थापी बेबे, मैंने अपना दूध काढ़ लिया था। और आज करड़ी ड्यूटी मेरी लाग रही थी सारा काम में, क्योंकि बेबे ऐरा उरा माते मिला दिया करती कोली का, आज वा भी मेरा काम बंडा आ गया था। और मैं माते कोनी, आज तो मंड जा करड़ी होकर। फिर मैंने अपना ठा का था सारा, पहले तो अपने भैंस नुहा दी थी बेबे पहलवान जी ने, मैं थोड़ा बहुत तो तू भी कर ले, काम में हिस्सा ले ले। फिर मैंने सारा अपना गोबर पटाला करके, सामर सीत के घाल के, और ठा का तसला अपना चाल पड़े थी बेबे टोड़ा में। देख ले के बुरा हाल कर रखा है डांगरां ने जमा। वेट करण लाग रही थी बेबे, कोई ठुआ दो, मेरी माते सै कोनी, नी मेरी माते ठुआ दिया करदी, मन्ने किसी की बाट की जरूरत कोनी थी बेबे। आज बहुत याद आओ माते, तुम मेरा व्लॉग देख दियो तो मिस you माते। अर बेबे फिर पहलवान जी ने मेरा आगे ठुआ दिया था गोबर, ठा का तसला अपने चाल पड़े थे बेबे टोड़ा में। अर मौसम हो रहा था जब बारिश का, बाकी बारिश बुरिश आणू है कोनी, आंधी का ही ब्योंत हो रहा था। अर बेबे फिर मैं भूल गई थी, कुछ काम याद आ गया था मेरे, मैं उल्टे चली गई थी। फिर हो गया था अपना रोटियां टाइम, गर्मी ज़्यादा हो रही थी, मैंने बना दी थी अपना चूल्हा पर बढ़िया वाली मिस्सी रोटी, साथ में थी चटनी। लगावां दिन पे विराम, सारी बाहणां ने राम राम।